घर कमा तार का विचार बा रहबू घर एक जाबू नहीं हरे अरे ससुरा में रहबू कि नहीं हरे पेठा दी आ टेम्पू से जाबू की बोलू ले आ टेम्पू से जाबू की मारसल मंगा दी और बताओ नैहर तार धनिक बा तो कौने काम बा गुजर बसर होई त यही घर में होई त नैहर तोहार धनिक बाट कौने काम के ससुरा में ए धनिया बाट कौने काम के ससुरा में ए धनिया रह आराम से अरे साग सब्जी खइबू कि मुर्गा मंगा दी आ टेम्पू से जइबू कि तंदूर ले आई टेम्पू से जइबू कि मारसल मंगा दी और बताओ नैहर का सुख अब ससुरा में जो त मिली नैहर नैहर सासुर सासुर नैहर के सुख धनी ससुरा ना मिली तू रह घरे हम जाता दिल्ली तू रह घरे हम जाता दिल्ली अरे सूट पहिरबू कि साड़ी मंगा दी आ ससुरा में रहबू कि नैहर